कपड़ा वेचरी छू कन एक वीडियो घाली ती। कुणसी भी काम करा तो काई, नानक्या केलाच क मोटो केलाच, काम कामज वच, कुणसी वो, नानक्या वो चाहे मोटो वो। एन की तो परती एक मन पूछरे कि काई शॉप घाली छी ग, दुकान घाल मेली छी ग, कत घाल मेली छी, काई शॉप छ, कसेक चाल रो छ, हनु कन पूछस मन। रिलेशन याळ हनु पूछ, फ्रेंड सर्कल याळ हनुज पूछ, जो इंस्टाग्राम याळ देख जकोण भी वो भी हनु पूछ। तो मन एक बात केर छू तमेन, कतो कुणसी भी काम कर तो काम में करनो ग, करो जो आचो रच। कतो गल्ला काम छ, काई वो? को मन तो अर्थमो कोनी। तमेन एक बात केदू, म काणसी शॉप घाली कोनती। हम दवाळी वेती नी, जना जो लेबर उनसेन बख्शीश दे रहे थे, गिफ्ट दे रहे थे, जेर कारणे वो कपड़ा लामेल मेले थे। वो कपड़ा असो एक कॉमेडी का एक हनु वीडियो बनाए। म कुणसी शॉप घाली कोनती, म कुणसी काम करू नी, म काई करू नी, म घरेज मा रूचू, घरे मा खालूचू, घरे मारो काम करलूचू, अन घरे मा रूचू, मार कुणसी शॉप भी काई छे छा। बस म जस्ट एक कॉमेडी कीदी ती। जेन सेवेन सासी केल देस कि मार याडी भी, मार भेने, मार भाई वो सेव मन फोन करन पूछरे, कतो शॉप माप काई छे छा। म कुणसी काम करू नी, म काम करू नी जेर कारणे जो मन अतरा सेवेन पूछे छ, काई करू नी जो वारू घाली शॉप कताणे। बस म जस्ट एक कॉमेडी कीदी ती, काई छे छा। जय सेवालाल, राम राम। पण एक बात, काम आपण एक बात तो काम करते रेणो घणो आचो रच। काम में कनाई शरम नी करनो, कुणसी भी काम। आपण एक हेल्थ फ्री रच, आपण माइंड भी फ्री रच, काई बातें करते राचा, सार दाड़ो कामे मा बिजी राचा, तो अतरा बीमारी, टेंशन वगैरह वगैरह खाली दिमाग सेताने रोच। जेर कारणे काम करनो आचो, काम नी करनो कदाणे कोनी, काम करनो मन तो घणो पसंद छ।